या पूरी टेक है उसकी। और आपके लिखी है, क्या नंबर है मैं कहता नहीं, आपके ताऊ जी ने या नौटंकी में लिखी हुई सै। कौन सा नंबर है? ये देख, बताऊंगा, नौटंकी काढ तो लेण जाना, प्रमाणित करके गावांगे यार, न्यू थोड़ी है। विशेष रूप से देख लो ना, पर्याप्त। तो हाँ, नौटंकी शुरू सी में है। ना, घणी आगे दे राखे है। नौटंकी सै जी 292 तै शुरू। हाँ। ना, आदत घणी पुस्तक जा रही जी, पन्ने पलटूं था और के बात थी। या करप्ट होगा ना, गिफ्टेड है। तो जी, वो जो पुराना जो मसाला है ना, वो अपने आप में इतना पर्याप्त है, देसी घी है। ये आते हैं। क्या नंबर है जी? 64। मिला अंदाज ये टेक इस कली इसकी मैं गाऊंगा, हैं? हाँ। खोल ले। चलो। राग मल्हार में पंडित लक्ष्मी चंद जी ने नौटंकी किस्से में एक रागनी बनाई। अपने लक्ष्मी नारायण वत्स जी हैं, रतन कोश लिखी जिन्होंने, आदरणीय हमारे तो पूजनीय हैं, बड़ी काट बेरा ना था इन टपे लेके लक्ष्मी चंद की इतनी रागनी इस प्रकार से भी हो। उन्होंने एक इसकी बस ये गलती करी कि टेक में एक लाइन छोड़ दी, ते मिली कोनी, न किया, इनकी क्या मजबूरी थी या छपाई में गलती होगी। पूरी मैं सुनाऊंगा आपने, तर्ज भी सुनाऊंगा। हाँ, झुक जा रे बदरा, पिया जी कह दे। झुक जा रे बदरा, पिया जी कह दे। ओ मेरे पिया री गए परदेस, सामण आया। हेमा मेरी रंग भर्या रे, झुक जा रे बदरा, पिया जी कह दे। ओ मेरे पिया री गए परदेस, झुक जा रे सामण आया। हेमा मेरी रंग भर्या रे। हाँ, कोयल के सा हेमा मेरी घर करूँ री, कोयल के सा हेमा मेरी घर करूँ री। हाँ, तीजां के दिन हेमा मेरी सिर करूँ री। ए रुक जा रे बदरा, बरस हमें, हाँ, सामण आया। हेमा मेरी रंग भर्या रे, झुक जा रे बदरा, पिया जी के। हाँ, रहूं रात दिना पिया जी की चेत में जी, रात दिना पिया जी की चेत में। हाँ, मोठ बाजरा थड़ियां आले खेत में। अरे ढुक जा रे बदरा, फिर बरस हमें, सामण आया। हेमा मेरी रंग भर्या रे, रुक जा रे बदरा पिया जी के। ओ मेरे पिया री गए परदेस, सामण आया, हेमा मेरी रंग भर्या। हाँ, संग की सहेली हेमा मेरी, साथ की भी, संग की सहेली हेमा मेरी, साथ की री। हाँ, सीढ़ी पवन के जोगे लगे गादगी। तेरे रुक जा रे बदरा, सब कटरे पड़े, सामण आया, हेमा मेरी रंग भर्या रे, रुक जा रे बदरा। हाँ, लखमी चंद काया दुख में जाकेड़ी जी, लखमी चंद काया दुख में जाकेड़ी, जळ्या आला गोसा ईंधण लाकड़ी। अरे रुक जा रे बदरा, दे जा रे संदेश, सामण आया, हेमा मेरी रंग भर्या। कंधा अवला का जो अपना ढोलक ये थे पंडित लक्ष्मी चंद जी के, तुंगल। उन्हीं का भाई था दिन्ना, दिन्ने का पोता मेरे धोरै हारमोनियम बजावै राजू खान। उसने दिया है। उसने दिया है। राजू खान हो। हाँ, हाँ। उसने, मेरे पास भी पूरा नहीं था। हाँ। उसने, मैं तो यो ले रहा था। हाँ, ले जा। फिर तर्ज कौन था ही? तर्ज जब था जो पूरे शब्द हों। हाँ। हाँ, बेटा, अधूरे शब्दां में इसका नाम क्या है? इसका मल्हार। मल्हार। नहीं, मल्हार तो है, हाँ। इसका नाम बताया था आपने कुछ पहले। किसका? ये बता दो, हाँ, मल्हार ही बताया था। जय सिया राम, जय सिया राम। तो इसे इसे चीज भाई विलुप्त हो रही है बेटा। ल्यावा ये तेरी। तो असली मल्हार है, वो उससे काफी अलग है, बिल्कुल अलग वो है ना। मल्हार में आपस में रूप बना रखे हैं, लेकिन ये जो लगा है, बिल्कुल, बिल्कुल डिफरेंट है उससे। बिल्कुल। उसमें तो एक लाइन का वो है अंतरा, इसमें दो लाइन है अंतरा। इसमें मात्रा रह गई तो इसकी तरफ ना पाई। हाँ। ये पूरी यहाँ से हुई है, कह रहा हूँ। मजा आ गया। ये तो इसका फोटो खींच लियो सुधीर जी, और बाद में लिखियो फिर।